ଯାଜପୁର ଜିଲ୍ଲା ବ୍ୟାସନଗର ସହରର ସେଲିବ୍ରେସନ ମଣ୍ଡପରେ କଳିଙ୍ଗ ନଗର ବୁଲେଟିନ୍ ପକ୍ଷରୁ ରାଜ୍ୟସ୍ତରୀୟ ଆଲୋଚନା ଚକ୍ର ପ୍ରଗତିଶୀଳ ନାରୀ ଓ ସମ୍ଭାବନା ଶୀର୍ଷକ ଆଲୋଚନା ଅନୁଷ୍ଠିତ ହୋଇଯାଇଛି। ନାରୀ ସଶକ୍ତ ହେଲେ ରାଷ୍ଟ୍ର ସମୃଦ୍ଧ ହୁଏ। ନାରୀ ଭିତରେ ରହିଛି ଅସରନ୍ତି ସମ୍ଭାବନା। କଳିଙ୍ଗ ନଗର ବୁଲେଟିନ୍ର ସମ୍ପାଦକ ହାରାଧନ ବାନାର୍ଜୀଙ୍କ ସଭାପତିତ୍ୱରେ ଆୟୋଜିତ ଆଲୋଚନା ଚକ୍ରରେ ମୁଖ୍ୟ ଅତିଥି ଭାବେ କୋରେଇ ବିଧାୟକ ଆକାଶ ଦାସ ନାୟକ, ସମ୍ମାନିତ ଅତିଥି ଭାବେ କଳିଙ୍ଗ ନଗର ଅତିରିକ୍ତ ଜିଲ୍ଲାପାଳ ଲଙ୍କେଶ୍ୱର ଅମାତ, ପ୍ରାକ୍ତନ ନଗରପାଳ ରସାନନ୍ଦ ମହାନ୍ତି, ସାହିତ୍ୟିକା ଝରଣା ପଟ୍ଟନାୟକ, ଆଇନଜୀବୀ ରାଧାରାଣୀ ମହାପାତ୍ର ପ୍ରମୁଖ ଯୋଗ ଦେଇଥିଲେ। ଏହି ଅବସରରେ କୃତି ଛାତ୍ର ଧ୍ରୁବ ମସ୍କରା, ଟାଟା ଷ୍ଟିଲର ଆଶିଷ ଆଚାର୍ଯ୍ୟ, ଶ୍ରେଷ୍ଠ ଦମ୍ପତି ଓମ୍ ପ୍ରକାଶ ସ୍ୱାଇଁ ଓ ରଞ୍ଜିତା ସ୍ୱାଇଁଙ୍କୁ ସମ୍ବର୍ଦ୍ଧିତ କରାଯାଇଥିଲା। आज नारी मैंने कौन सी गुण में पुरुष मान कम नुहति। गोटे कथा यदि आम नारी मान को पछरे पकई विकास कथा चिंता करवा, प्रगतिर कथा चिंता करवा, ताहा केबे संपूर्ण हो पारिबो नाही। नारी एवं पुरुष उभय को पादरे पाद मिसई विकास दिग को आगे पड़ो। एवं आगू को जीवाई हेले सब बड़ कथा है मानसिकता। यदि नारी मैंने हूँ पुरुष मैंने हूँ सकारात्मक चिंताधारा सहित कठिन परिश्रम करेंगे ताल निश्चित भाव सफलता पाइबे। आज आपंकर विषय वस्तु प्रगतिशील नारी और संभावना। आमर कलिंगनगर बुलेटिन तरफ आज की 3 वर्ष धरी नारी मानक मध्य सचेतनता सृष्टि करने उद्देश्य यही महिला सम्मेलन आयोजन आम कर आसुचु। ए वर्ष चलित वर्ष आयोजन है। ये आलोचन आम नारी मानक भितर सचेतनता केमी बुद्धि हम से उद्यम कलु। आसते कोरेईर विधायक माननीय विधायक आकाश दास नायक, तांको मु विशेषकर धन्यवाद देवी जेहेतु सी पुरी रे तांकर बीजेपी पार्टीर 2 दिनिया सम्मेलन में से उपस्थित थिले, तथापि समय बाहर करी आम सहित कार्यक्रम में सामिल होइछन्ती, सेतिपई तांको अनेक अनेक धन्यवाद। ଯାଜପୁର ବ୍ୟାସନଗରରୁ ଜ୍ୟୋତି ପ୍ରକାଶ ଭୂୟାଙ୍କ ରିପୋର୍ଟ, ତୀର୍ଥକ୍ଷେତ୍ର ଲାଇଭ୍।